बाकी तेन सिद्धि मंजे बतल इत्तेके इदु पारंपरिकतावाद गोष्ठी मावा पीता जो कामनगा, आ कामनगा विजयम येतवल जागा आंदी सिद्धि, म्हणजे नीवा कार्यतुन सिद्धि कीवल। नेंड समदिर मिरट उंदी महीनाते दीक्षा पीतिट, उंदी महीना दीक्षा पीतिट काबट्टी आ दीक्षाता कार्यक्रमम नगा सिद्धि, म्हणजे मिरट बतट लासी पीतिट, बारी पीतिट, बारी पीतिट, बहन आकट, बतल इंजेर पीतिट, मीवा क्षमा शांति, इगे बगा मंता का पेन मंता, म्हणजे शांतिते सोबते नेंडु मावा इदु जंगुबाईना जागा मरुडुवल आयो। आरामते बारितेके बदगिर काम मुन्ने सोडुवल मत्तेक अद कामु होममु नंदलु मावा गोंडी धर्मता पारंपरिकते होम पूजते सोडुवल मंता काबट्टी उंदी महीनामेन मिरट उपास पीसी मंतिट। उपास चालू आसी मंता। उदट जंगु उदट। काबट्टी नेंड समदिरगे जंगु लिंगुरकी वासी मंता रिकम वायमकिन। जंगो लिंगो चमत्कार गड़े माता काबट्टी मीर दीक्षा वाटसेर मंते रिकम उंदी महीनामेन बोरे पियूर। पियूर रोजकिन झगड़ा संकट अनि मीगा सोंग बतल गिर वायर तो जंगुबाई मीगा वाता दीक्षा वाटनेके तेरे सुटकी वाला लास्ट टाइम एगनेक। सोंगुन वायमट। सोंगुन वाते करे नाकुन वड़की मायमकिन रायजरिंता सिद्धु जंगुबाईना। अनि जंगुबाईना तगा, जंगुबाईनगा मंतार। जंगुबाई, नावा गंडम संकट वाता नाकुन तारकी मिंजर असके मीकुन पावे बांग। जागा सिद्धि म्हणजे बतल, सिद्धि होम। होम, नेंड एड़की संकट भूत, बतल गिर मीकुन केता लागर, तम होमने मिरटु, भस्मताना लावे कीतेके मत बेमरितुन पूर्सिन तातल पावरफुल मंता, सिद्धि होम। अद होम बोर लावे कीतेर। सिद्धि कसा तिलक रानी टिप्पा गड़ता, सूड़ट। टिप्पा गड़ता तिलक रानी, अकबर बादशाह से लड़ाई कीता, लड़ाई तगा मुंजोका हरी कीता, हरी कीता पजे, अकबर बादशाह नेंड उंदी गोंडी रानी, मुंजोका नाकुन हरी कीता तेनगा बतल पावर मंदर इंजर इत्तेके, अदु श्री शंभु महादेवना पोर्त पेसग मोदलु मरट बान नेंड जंगुबाईना भक्ति पीसेर मंता, अनु श्री शंभु महादेवना नरकड़ा नेंड नरक 12 बजे तब नेंड 1 बजे तलु ताना शिवलिंगना अभिषेक कीताड। इदु दिनमना 12 बजे न ताना ओना शिवलिंगना पूजा किंदु, श्री शंभु महादेवना पूजा किंदु। असके ताना जबान तगा तिना कईदगा, ताना तलवार तगा, आदिमाया शक्ति मंदु। ते वरन लागते गिरे, मावा इदु दीक्षा भंग। गिर भंगे। काबट्टी शांति कामुनु मिरटु विजयवंतम कीवल काबट्टी आ जागता नेंडु जंगुबाई रायताड़, नेंड तिलक रानी गिडल विजयवंतम कीता अदे टिप्पा गड़ता तिलक रानी के वासिकुनु सिद्ध आसोडिता श्री शंभु महादेवने ताना मावरु कुसरम हनुमंतराव महाराज उत्त चितपाट। इदु भजन तगा वार श्री शंभु महादेवल। तादोनोर, तादोनोर, तादो। कल्लिपुट अक्को, पद्मलपुरी काको, चूड़ा ओर, ओनोर ओर। तादोनोर, ज्वातोर तादोनोर आंदिर काबट्टी, आ तादोना संगति ते उत्ता, ते नेंड इगे उच्ची मंता पूजा तगा, होम लावे किसकुन ओन परुडे, जप कीता, असके ताना सिद्ध आता, अद बद महीना कीता, पूस महीना कीता। पूस महीना, अद नेंड पूस महीना, नेंड आदिवासी तगा महगा वाता। ते काबट्टी, नेंड नीवा पेन जागृत आसेर मंता, निम बोनी आंद इनवल जागृत आसेर मंता। इद जंगो लिंगोना मिरट दीक्षा टेंडवेके, इचो रोजकु मिरटु दूसरो पेनदा काल करसेर मतिट। दूसरो पेनदा, ना मोड़ितोर कागद करितोर अय्या हनुमान दीक्षा ता सोड़ितोर, वीर भगवंतराव पाटलाल 2001 नगा बसके दीक्षा टेंडतोर असके, अरे, इद नीवा धर्मता पेन आंद्रा, नीवा धर्म कापाडंता तेन आंदले असके, जंगोने लिंगोने मर्मी पत्रिका ताके जय जंगु, जय लिंगु, सेलते जंगुबाई ते बेके जागतके, जंगुबाईना पोरोल ओड़की सेले, पाड़ी ओड़की सेले मत्ता। 2001 नगा दीक्षा बसके चालू आता, नेटके उन्नलु, ते नेंड पत्रिका तगा जय जंगु, जय लिंगु, बोरे एत्तेरी, बोरे सेले, अदे नेंड जंगो लिंगो दीक्षा सेलवेके, मिरट जंगुना एतु किसी मनविट। इद कारवा मंता, इद कारवा। दीक्षा रहित पेद पेन मूलता गिराट, गंडम संकट वायार, कांडिनु ओनु। इद कारवाते, जंगुबाई, बता संकट मंता, तन हड्डिकिम, बिल्कुल हड्डिकिंता। इद कारवा मंता, इद कारवा, नालु कोंकुल लागू मंता, नालु सगना पेनकुल लागू मंता। नेंड एडु वेन्ना गिरी पेरसा पेंदा कारवा मंता, सीविरगा मंता, सारविरगा मंता, नालविरगा मंता, नालु सगनुन लागू अंता, नालु सगनुन लागू अंता पेरसा पेंदगा सुड़ाट, अदिन लासी तेनगा कारवा मंता, अनि पेरसा पेंदा कारवा तगा सुड़ाट, नेलेंज अनि पोर्दन निसान मंता। नालुंग कुमनूरगा झंडा तगा सूड़ाट, मुंडा तगा सूड़ाट, गाबुराकी तगा सूड़ाट, अवाल पेंदा सूड़ाट, भीमनगा सूड़ाट, आकिता सूड़ाट, मार्केता सूड़ाट, आखिर मी बाईना कपड़ांकी सूड़ाट। नेलेंज पोर्दे, नेलेंज पोर्द सेलवा, पेने सेले, नेलेंज पोर्द मंजे, लिंगाल मंजे भक्ति, जंगु मंजे शक्ति, जंगु अनि लिंगाल, भक्ति अनि शक्ति सेलवा, नीवा पेन ताको, भक्ति अनि शक्ति, नेंड भक्ति अनि शक्ति, नेंड जंगु अनि लिंगाल वीर भक्ति अनि शक्ति आंदिर काबट्टी, ज्ञान सीवल जंगुबाई, बुद्धि सीवल जंगुबाई, जंगुबाईना एडु कला, 36 कला, 32 माया जंगुबाईनगे मंता, जंगुबाईना सेलवा, बताई सेले, काबट्टी तान माया कोरल रायतड़ी। माया कोरल रायतड़ी। काका डोहलिर बोरे माउर बोरे पूसकी। नेलेंज पोर्द तानगा बोरे वाटवेके बोरे पूसकी तान विलुवाई वायो। नेंड पेरसा पेंदा कारो ताके नेलेंज पोर्द वाटवेके तान विलुवा वायो। ते बारी विलुवा वायो। तेके तानगा भक्ति अनि शक्ति मंता काबट्टी नेलेंज पोर्दना पूजा कीवाल अवसरम मंता। नेंड गोंडी धर्मतुर गिर बारी नेलेंज पोर्दना पूजा कीवाल मंता तेके नेंड ताना धर्मतुन मीरट पूजा कीकिट मीगा पवर वांता वड़किरा। संजय मतोन ते नागा प्रचार तगा वासी मतोर। गोडम रामाराव साहब। ते नेंड मावर सोयम बापुराव साहब नेंड गोंडी धर्म पदाना कीतोन इदर कल उनवाल करिकिट मल्ला जीरो तगा तोड़ी बुकुसंता। पेंदगा बैमा नाकिट, पुलिसना बांडे गोली तेर तप्पर बती जंगुबाईना बांडे गोली तप्प खतम मीकुनी गप्पुडु संत सूड़ा।